सुना अपन दुकान बंद होके वाला बा। मतलब ई कि जी बाइस्कोप लेके आ रहल बा टैलेंट कैमरा एक्शन सीजन 2। अरे यार, ये तो पिछले साल भी आइल है। ई बार बहुत बड़ा धमाका होके वाला बा। धमाका? कैसन धमाका? ओ ऐसन कि जी बाइस्कोप टैलेंट कैमरा एक्शन सीजन 2 के महाविजेता प्रतिभागी के मिली भोजपुरी फिल्म के बड़का पर्दा पर सीधा एंट्री। आई हो दादा, साचो। अब आपके टैलेंट आपके दिलाई भोजपुरी फिल्म में सुपरस्टार वाली एंट्री। और साथ ही हर श्रेणी के विजेता के मिली टीवी पर आवे के शानदार मौका। रहुआ सबे के अंदर जौन भी टैलेंट बना, डांसिंग, सिंगिंग, एक्टिंग, ओकर एगो शानदार वीडियो बना के 11 जुलाई तक अपन नाम और पता के साथ व्हाट्सएप करी 8291829134 पर। टैलेंट कैमरा एक्शन सीजन 2 सिर्फ भोजपुरी के नंबर 1 चैनल जी बाइस्कोप पर। जी5 ऐप अभी डाउनलोड करें।